नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपनी वीडियो भेजो, मुद्दे भेजो, फोटो भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। तुं'दे जित्ते दे जेह्ड़े प्रतिनिधि न, उं'दे तक्कर पजाचै और सरकार तक्कर, जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन च लोक बैठे दे न, उं'दे तक्कर थुआढ़े इलाके दियां जिन्नियां बी हैन मुद्दे, ओह् डिस्कस करचै ते कोशिश करचै ज्यादा कोला ज्यादा हल होई जान। एह् प्रोग्राम पावर्ड बाय साई राम इंटरप्राइजेस कठुआ दी बक्खी दा ऐ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट न। मकान अच्छा बनदा ऐ, सीमेंट इस्तेमाल करो वंडर, कांटैक्ट करो जेह्ड़े स्टाकिस्ट न उं'दे कन्नै, ताकि ज्यादा कोला ज्यादा सेल बधै। प्रोग्राम च अग्गें चलने आं, तुसें दस्सने आं अज्ज पैह्ला वीडियो एह् आए दा ऐ खौड़ विधान सभा दा। एह् डगेर तू पनाया रोड ऐ, हालत जेह्ड़ी बड़ी खस्ता ऐ। पीएमजीएसवाई दा रोड ऐ, लेकिन इस रोड दे उप्पर चलना बड़ा मुश्कल होई गेदा ऐ। जगह जगह खड्डे पेदे न, पुलियां टुट्टी दियां न, खड्डो खड्डा होए दा। तुस कन्नै कन्नै दिक्खो जेह्ड़ा वीडियो चला दा ऐ, इन्नी बुरी हालत ऐ। रमन शर्मा होर न उत्थूं, उ'नें सानूं भेजे दा ऐ कि कोई सुध निं लै दा। जेह्ड़ा डीडीसी ऐ भूषण बराल, ओह् बी चुप्प, जेह्ड़े एमएलए जित्तियै गेदे, मंत्री बने दे सतीश शर्मा, ओह् बी चुप्प। कोई चक्कर निं लग्गा दा, कोई पता निं लै दा, कोई थौह् निं लै दा लोकें दी। इन्नी बुरी हालत होई दी ऐ कि गड्डियां चलाना, मोटरसाइकिल चलाना उत्थै बड़ा मुश्कल होई गेदा। एह् तुसें वीडियो दिक्खेआ, एह् हा खौड़ विधान सभा दा, जेह्ड़ा डगेर तू पनाया रोड ऐ ओह्दा। हून अग्गें चलने आं, साढ़े कोल जेह्ड़े मुद्दे आए दे न उं'दे पर गल्ल करने आं। अजय सिंह होर ने सुचेतगढ़ तू, इ'नें भेजे दा मुद्दा अपना कि सुचेतगढ़ कॉरिडोर जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा इक सरकार ने स्कीम शुरू कीती ही, एलजी साहब ने ओह्दे आस्तै लगभग 1400 करोड़ रपेआ बजट बी आखेआ कि एह्दे आस्तै रक्खे दा ऐ कि सुचेतगढ़ कॉरिडोर जेह्ड़ा ओपन करना ऐ, ओह्दे कन्नै गै बार्डर टूरिज्म बी बधी जाग ते तमाम जेह्ड़ा इलाका ऐ ओह् डेवलप होई जाग। लेकिन ओह् कम्म जेह्ड़ा ठंडे बस्ते च पेदा। होई सकदा कि एह्दे च द'ऊं देशें दा बी मामला होए, पूरा कॉरिडोर जेल्लै ओपन करना होए ते ओह्दे च Ministry of External Affairs, Home Affairs जां फिर सेना कोला बी गल्लबात करने पौनी, डिफेंस मिनिस्ट्री कन्नै। एह् लंबा प्रोसेस ऐ, लेकिन 1400 करोड़ बजट रक्खे दा ऐ ते कम से कम बी फिलहाल ते उस इलाके गी डेवलप करने आस्तै, बार्डर टूरिज्म गी बूस्ट करने आस्तै जेह्ड़ी नमीं सरकार बनी दी ऐ, ओह् कोई पैह्ल करै। एह् उत्थूं दे लोकें दा आखना ऐ कि एह् इलाका जेह्ड़ा ऐ, बड़ा फर्टाइल इलाका ऐ। इस इलाके दे बिच अगर ज्यादा पैसा तुस लांदे ओ टूरिज्म गी डेवलप करने आस्तै, बार्डर टूरिज्म पर, ते सुचेतगढ़ इक ऐसी जगह ऐ जित्थै हून परेड बी होंदी ऐ। बीएसएफ दे जवान जेह्ड़े न, हालांकि पाकिस्तानी जेह्ड़े रेंजर न, ओह् इस परेड च शामिल निं होंदे, जि'यां पंजाब दे बिच होंदे न, जि'यां अटारी बार्डर पर, ओह् इत्थै निं होंदे हैन, लेकिन इत्थै बीएसएफ दे जवान परेड करदे न, उसी बी दिक्खने आस्तै बड़ी दुनिया जंदी ऐ। ते अगर कॉरिडोर ओपन होई जंदा ते इस इलाके दे ते दिन गै बदली जानगे, लोकें दे होर साधन जेह्ड़े न बिजनेस दे बधी जानगे, टूरिज्म दे कन्नै सैक्टर जेह्ड़ा ऐ मजबूत होई जाग, काफी संख्या च लोक इत्थै पुजदे बी हैन। अगर इस बक्खी सरकार जल्दी ध्यान दिंदी ऐ ते एह् लोकें आस्तै बड़ी खुशखबरी होग, और खास करियै बार्डर बेल्ट जेह्ड़ी आर एस पुरा दी ऐ, उं'दा बी बिजनेस बधेगा ते टूरिज्म बी डेवलप होएगा। ओह्दे बाद च सानूं मुद्दा भेजे दा कि डीएस नेवी जेह्ड़े यूट्यूब दी आईडी ऐ, ओह् लिखा दे न कि बिजली फ्री, पानी फ्री, राशन, सिलेंडर, ओह् बी फ्री, महिलाएं गी बस्सें च, सरकारी बस्सें च कोई कराया नेईं देना। एह् सरकार दा बजट ते आई गेआ, लेकिन सरकार ने रोड आस्तै कुछ नेईं कीता। जिस बक्खी मर्जी जाओ, इसलै जम्मू दे बिच जेह्ड़ी गल्ल करां में, अगर जम्मू संभाग दे बिच तुस शैह्रा बाह्र निकलो, जिस मर्जी इलाके च जाओ, रोड सारे टुट्टे दे न, खड्डो खड्डो पेदे न, कुसै बक्खी कोई डेवलपमेंट नेईं ऐ। जिस बक्खी मर्जी चली जाओ, भाएं प्हाड़ें च चली जाओ ते भाएं मैदानी इलाकें च। ओह् आखा दे न कि रोडें दी इन्नी खस्ता हालत ऐ कि एह्दे आस्तै सरकार की कुछ निं करा दी। 4 म्हीने होई गेआ सरकार बने दे, ते पैह्ले एलजी प्रशासन बी इत्थै रेहा ते इस बक्खी कुसै ने ध्यान निं दित्ता। कम से कम रोड ते सुधारो, रोड ठीक होई जान ते अपने आप सारा सिस्टम ट्रैक पर आई जंदा। गल्ल ते इं'दी स्हेई ऐ। ओह्दे बाद च इक सानूं अननोन आईडी ऐ, उत्थूं आए दा मैसेज कि चौकी चौरा ग्हार मजूर दे बिच हैल्थ सिस्टम जीरो होई गेदा, कोई निं पुच्छने आह्ला उत्थै, लोक परेशान न, कोई सुविधा निं ऐ। ते ना उत्थूं दे कोई जेह्ड़े कोई अगर खु'ल्ली दी ऐ डिस्पेंसरी ते उत्थै समान है निं ते ना कोई डाक्टर हैन। ते एह् जेह्ड़े भेजने आह्ले न, उ'नें अननोन आईडी ऐ यूट्यूब दी, उ'नें लिखे दा ऐ कि इस बक्खी दा बी मुद्दा चुक्केआ जा। ते इत्थूं दे जेह्ड़े विधायक न, उ'नें आखेआ कि थोह्ड़ा चक्कर लाओ। ते डीडीसी मैंबर सुरेश होर न चौकी चौरा ब्लाक दे मेरे ख्याल च, ते उ'नें बी दिक्खना चाहिदा कि हैल्थ सिस्टम गी थोह्ड़ा जेहा सुधारेआ जा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक आए दा ऐ विनय शर्मा, राह पंचायत, छंब विधान सभा। ओह् आखा दे कि सतीश होर जित्तियै गे, ओह्दे बाद च आए निं हैन, लोक इंतजार करा दे न। ओह् चांह्दे न कि इक बारी साढ़ी पंचायत दा दौरा ओह् करन। बड़ा उम्मीद ऐ लोकें गी उं'दे कन्नै, ते ओह् उं'दा वेट करा दे न। अजें धोड़ी उं'दा चक्कर निं उत्थै लग्गेआ। ते दूआ उ'नें आखेआ कि साढ़े इलीगल माइनिंग अजें बी धड़ाधड़ चला दी ऐ, ते वार्ड नंबर 5 दे बिच सोलर लाइटां चाहिदियां न। न्हेरा पेई जंदा शामीं दे टैम पर, लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत होआ दी ऐ ते सोलर लाइट्स वार्ड नंबर 5 दे बिच चाहिदियां न। ते सतीश शर्मा होर इक राउंड मारन ते कन्नै थोह्ड़ा जेहा राह पंचायत आह्ली बक्खी बी दिक्खन। इत्थै जेह्ड़ा माइनिंग दा कम्म चला दा, उत्थै माइनिंग डिपार्टमेंट दे डीएमओ बी जान ते पुलिस बी थोह्ड़ा इनिशिएटिव लै ते माइनिंग दा कम्म रुकदा। ते कन्नै गै सतीश होर अगर राउंड मारदे न ते इलाके च लाइट शाइट बी लग्गी जा ते लोकें दे जेह्ड़े एह् मसले न दो त्रै, एह् विनय शर्मा होरें भेजे दा कि साढ़ा बी जेह्ड़ा मसला ऐ, एह् जल्दी हल होई जा। ओह्दे बाद च ओमकार भट्ट होरें भेजे दा जी, लक्ष्मीपुर चनौर, जेह्ड़ा जम्मू शैह्रा च गै पौंदा, इत्थै आखा दे न्यू माडर्न स्कूल ऐ, न्यू माडर्न हाई स्कूल, एह्दे बाह्र रोड दी इन्नी खस्ता हालत ऐ कि निकलना मुश्कल होई जंदा। बच्चे स्कूला छुट्टी होंदी ऐ, उ'नेंगी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ ते परेशानी लोकें गी बड़ी ज्यादा ऐ कि रोड दे बिच इन्ने ज्यादा खड्डे होई चुके दे न कि जम्मू नार्थ च पौंदा। ते श्याम जी, थोह्ड़ा इस बक्खी तुस बी ध्यान देओ, लिंक तुहानू अस खबर दा भेजी ओड़गे। ते सतीश होरें बी साढ़े लिंक लगातार जंदे न, अगर ओह् दिखदे होनगे ते थोह्ड़ा जेहा एक्शन तुस बी लेई लैओ अपने इलाके दा। ते एह् ना जम्मू नार्थ दा मसला, ते एह् थोह्ड़ा जेहा श्याम जी ध्यान रक्खेओ। एह् लिंक तुसेंगी भेजगे अस कि किन्नी बुरी हालत होई दी ऐ रोडे दी। स्कूल दे बाह्र अगर खड्डे पेदे न रोड दे बिच, ते थोह्ड़ा जेहा बच्चें गी बी परेशानी होंदी ऐ। ओह्दे बाद च रजिंदर चिब होर भेजा दे न कि बेली जराना रोड दी हालत खस्ता ऐ। ते मते सारे लोकें सानू एह् मुद्दा भेजेआ। तुस जिसलै तवी पुला पर, चौथे पुल पर जिसलै औंदे हो ना, जेह्ड़ा बेरोज गी जंदा, उत्थै ते थोह्ड़ी जेही लुक्क पेदी ऐ, पर ओह्दे कोला थोह्ड़ा जेहा थल्ले ढलो बेली जराने गी। इक मिलिट्री अस्पताल गी रस्ता चली जा, उत्थूं धोड़ी ठीक ऐ, पर ओह्दे अग्गें सारा खड्डो-खड्ड। रैपर तगर चली जागे, उत्थै रैपर दे बाजार बी खड्डो-खड्ड न, पूरा रोड टुट्टे दा ऐ। स्कूटी नहीं चलाई सकदे, मोटरसाइकिल, बड्डी गड्डी ऐ, ओह् बी इ'यां ठिल ठिल करदी जंदी ऐ, लेकिन स्कूटी मोटरसाइकिल आह्लें दी बहुत बुरी हालत होंदी ऐ। इन्ने ज्यादा खड्डे न कि राती बराती केई बारी लोक डिग्गी पौंदे न, केई एक्सीडेंट उत्थै होए न। ते बिक्रम रंधावा हुंदा इलाका पौंदा ऐ, बाहू च आंदा एरिया। ते बिक्रम रंधावा जी, थोह्ड़ा जेहा तुस बी इस बक्खी ध्यान देओ। एह् पैह्लें बी एह्कड़ा मुद्दा असें तुं'दे कन्नै चुक्केआ हा, ते उस इलाके च कम से कम ब्लैक टापिंग ते कराई ओड़ो, इक बारी मिट्टी सटाइयै ते ब्लैक टापिंग होई जा, ते ताकि पूरा रोड जेह्ड़ा थ्रू होई जा ते लोकें गी कोई ज्यादा दिक्कत नेईं आवै। ओह्दे बाद च मोहम्मद रियाज होरें भेजे दा सानू जी, एह् ऐ एरिया रूपनगर दा, कि इसलै रमजान रोजे चला दे न ते उं'दा आखना ऐ कि लाइट दा बड़ा कट होंदा। केई बारी सवेरे सैह्री दे टाइम पर बी लाइट बंद होंदी, शामी दे टाइम पर बी, इफ्तारी दे टाइम पर बी लाइट बंद होंदी, रोजा खोलने च बड़ी दिक्कत आंदी ऐ। लाइट प्रॉपर देओ, कम से कम रमजान म्हीने च ते लाइट देई ओड़ो। ते बिजली डिपार्टमेंट आह्ले जेह्ड़े न भाई, दिक्खी लैओ तुस, जेल्लै देआली होंदी, होली होंदी, बसाखी होए, कोई बी त्यहार होए, लाइट बंद। रोजे न, रमजान ऐ, लाइट बंद। मते सारे लोकें दी, इक जगह दी थोड़ी ऐ एह् रूपनगरा दी, सिद्धड़ आह्ली बक्खी दिक्खी लैओ, गुज्जर नगर दिक्खी लैओ, जां जिस मर्जी बक्खी दिक्खी लैओ, ग्राएं पिंडें दी ते हालत गै छोड़ो। शैह्रा बिच इन्नी बुरी हालत ऐ लाइट दे कट दी, ते खास करियै त्यहारें दा थोह्ड़ा ध्यान रक्खो बिजली डिपार्टमेंट आह्लेओ। ते लोक फिर तुं'दे बारे च बड़ा अच्छा सोचदे न। टैमा दी बिजली देई ओड़ो, कम से कम लोक अपने घर रुट्टी ते स्हेई अपने बल्ब लाइयै ते खाई लैन। इन्वर्टर सारें दे घरें निं होंदे हैन, लाइट पर बड़े सारे लोक डिपैंड होए दे न। ते इस बक्खी ध्यान देओ, रमजान म्हीना चला दा, लोकें सैह्री बी अपनी रोजा खोलना होंदा, सैह्री बी ते इफ्तारी बी, थोह्ड़ा जेहा ध्यान उस बक्खी बी रक्खो। एह् साढ़े अज्ज दे मुद्दे हे। कल ऐतवार ऐ, कल असें मिलना निं, सोमवार फिर तुं'दे कन्नै मुलाकात होग। अपने जिन्ने बी मुद्दे हैन, फोटो, वीडियो, सानू जेह्ड़ा खबर दे बिच, कैप्शन दे बिच नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने भेजी ओड़ो, ते फ्ही तुं'दे कन्नै सोमवार मिलगे। इक बारी फ्ही सनाई ओड़ने आं, एह् प्रोग्राम श्री साई राम इंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट न, उ'नें पावर्ड कीते दा।